विनव्यं कटेशं ननाथो न नाथ सदा व्यं हरे व्यङ्कटेश प्रसीद प्रसीद प्रियं व्यङ्कटेश प्रयच्छ प्रयच्छ ஸ்ரீமதே ராமானுஜாய நமக சுப்பிரபாத்தம் துயில் எழுப்புதல் எந்தை ராமானுஜமுனி சபா திருமுற்றத்து அடியார்குழாங்களுக்கு சபா சார்பாக அநேக கொள்கிறோம் ஸ்ரீ சோரநாத மங்களம் நவதிருப்பதி திருத்தலங்களுள் ஒன்றான ஸ்ரீவைகுண்டம் திவ்யதேசத்து எம்பெருமான் ஸ்ரீவைகுண்டநாதன் மீது பாடப்பெற்றது ஸ்ரீயாந்தய கல்யாண நிதயே நிதயே திநாஸ்ரீ வைக்குண்டிவாசாய்ச்சோரநாத்திய மங்களம் ய் கரோமிகோமி தமிவன் தோமி த்தணம் ஸ்ரீவைக்குண்டம் என்னும் திருத்தலத்தில் எழுந்தருளி இருக்கும் கள்ளர்பிரான் எம்பெருமானுக்கு எல்லா மங்களங்களும் உண்டாகட்டும் ஸ்ரீ வைகுண்டநாத நான் எதை செய்தாலும் எதை புசித்தாலும் அதை உனக்கு அர்ப்பணம் செய்கிறேன் பிரதிவாதி பயங்கரமன்னன் அருளிய யதிராஜ மங்களம் கூரேச்ச குருகாநாத தாசரத்யாதி தேச்சிகா யச்சிஷ்யா பாந்தி தே மங்களம் கூறத்தாழ்வான் திருக்குறுகை பிரான் பில்லான் முதலியாண்டான் முதலான ஆச்சாரியர்கள் அனைவரும் எவருடைய சீடர்களாயிருந்து நிறம் பெறுகிறார்களோ அந்த எதிராஜருக்கு மங்களமாகட்டும் ஸ்ரீமதே ராமானுஜாய நமக ஆழ்வார் எம்பெருமானார் ஜீயர் திருவடிகளே சரணம் एवम्भूतमत्कैङ्कर्यप्राप्त्युपायतया अवक्लिप्तसमस्तवस्तुविहीनोऽपि अनन्ततद्विरोधि पापाक्रान्तोऽपि अनन्तमदपचारयुक्तोऽपि अनन्तमदीयापचारयुक्तोऽपि अनन्तसह्यापचारयुक्तोऽपि एतत् कार्यकारणभूतानादिविपरीताहङ्कारविमूढात्मस्वभावोऽपि एतदुभयकार्यकारणभूतानादिविपरीतवासना सम्बद्धोऽपि एतदनुगुणप्रकृतिविशेषसम्बद्धोऽपि एतन्मूलाध्यात्मिकाधिभौतिकाधिदैविक सुखदुःख तथेतुतदितरोपेक्षणीय विषयानुभव ज्ञान कान्तिक परभक्ति परज्ञान परमभक्ति विघ्नप्रतिहतोऽपि येन केनापि प्रकारेण द्वयवक्तात्वम् केवलम् मदीययैव दयया निःशेष विनष्ट सहेतुक मच्चरणा रविन्दयुगलैकान्ति काच्यन्तिक परभक्ति परज्ञान परमभक्ति विघ्नः मत्प्रसाद लब्ध मच्चरणा रविन्दयुगलैकात्यन्तिक परभक्ति परज्ञान परमभक्तिः मत्प्रसाद देव साक्षात्कृत यथावस्थित मत्स्वरूप गुणविभूतिलीलोपकरणविस्तारः अपरोक्ष सिद्धमन्येयं यत मदास्यैक मदेकानुभवः मद्दास्यैक प्रियः परिपूर्णानवरत नित्यविशदतमानन्य प्रयोजनानवधिकातिशय प्रीतिकारिता शेषावस्थोचिता शेष शेषतैकरति नित्य किम् भव धिदैविक दुःखविघ्नगन्धरहितस्त्वम् द्वयमर्थानुसन्धानेन सह सदैवम् वक्ता यावच्छरीरपातम् अत्रैव श्रीरङ्गे सुखमास्वा रामानुजाय नमः पञ्चाङ्गश्रवणं श्रीगोविन्द गोविन्द गोविन्दः अस्य श्रीभगवता महापुरुषस्य श्रीविष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य आद्यब्रह्मणः द्वितीयपरार्थे श्रीश्वेतवराहकल्पे श्री वैवस्वत मन्वन्तरे तमे कलियुके प्रथमे बाते जम्बूद्वीबे भारदवर्षे बरदघण्टे मेरोः दक्षिणे पार्श्वे अस्मिन् वर्धमाने व्यवहारिके षष्ट्याः संवत्सराणां मध्ये क्रोतिनाम संवत्सरे दक्षिणायने शुक्लभक्षे वर्षऋतौ सिंहमासे द्वादश्याम् अस्यां शुभदिथौ भानुवासर ಯುಕ್ತ ಶ್ರವಣನಕ್ಷತ್ರ ಯುಕ್ತ ಶ್ರೀವಿಷ್ಣುಯೋ ಶ್ರೀವಿಷ್ಣುಕರಣ ಶುಭ ಶುಭಕರಣಂಗುಣ ವಿಶೇಷಣ ವಿಶಿಷ್ಟ ಅಂ ಶುಭತಿಥೀಗವದ್ಞೆಯ ಭಗವತ್ಕೈಂಕರ್ಯ ರೂಪ ಅಧ್ಯ ಕರಿಷ್ಯೆ ಶ್ರೀಮತೆ ರಜಾ ನಮಃ ಆಳ್ವಾರ್ ಎಂಬೆರು ಆರ್ ಜಿ ಯರ್